अगर आप सोने से पहले इस मंत्र का जाप करते हैं तो कुछ ही दिनों में आपको अपने जीवन में अद्भुत बदलाव दिखाई देने लगेंगे। आपकी दिन दोगुनी रात चौगुनी उन्नति होने लगेगी। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ओम
ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं
भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु
श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु श्रीं ऐं फट्
ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्
ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं
श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं ऐं फट् ॐ ऐं श्रीं भाग्योदे कुरु कुरु श्रीं